पैसा के गरमी बाटे रे बबुआ आ थाना पुलिस रोकवा दे। फिर के शरीर हो जहाँ चढ़ जिए दूध दे खाए देसीला शरीर हमारा ये हिले वाला बा। मैंने कहा था कि मैंने 6 फीट के शरीर पे चढ़ जिए तो हचा जीव लोग वो के नहीं मत होला ए बाबू, अरे शेर के रास्ता रोके के कि औकात न बा तोर खोखे के ते बात करो तड़े ठोके के। बुझा लग जहाँ तक कि माइकवा से धरी ला स्टेजवा पनु जड़ हो जाला लोग के का हो सकता है। हमार जितना भी भोजपुरी मेल चैनल के माध्यम से लोग देखा था इजे से दिल से प्रणाम बा और हमरा साथ में बाणे एसकेडी राज। पहले तो हमारे चैनल में भी स्वागत बा। चलिए आपके भी स्वागत बा। गोड़ लगाता नहीं और भगवान भी जनता जितना लोग देखा था सब लोग गोड़ लगाता नहीं और चाहम के भाई के चैनल सब्सक्राइब करिए और आप सब कोई के नवरात्रि के बहुत सारा बधाई। गोड़ लगाता खाते मेरे को नंबर बा 7033889213। इस नंबर पे आप सब बात कर लीजिए। बाय द वे कॉल ना उठल व्हाट्सअप मैसेज कर ले सब और ये नंबर पे आपकी इन्फॉर्मेशन दीजिए। टीम में हमारा नंबर बा और अब तक सारा बात सूचना मतलब जो भी बात आप बात करके प्रोग्राम करवा सकेला। अच्छा भैया एगो और वीडियो हमने के देखे के मिला रहे और मतलब दहा टीम के कुछ लोग से बात के ले रही जा तो मैंने सुने के मिलत रहे कि भैया रुआ दुखी बानी। आखिर वो ऐसा कौन बात रहे जहाँ तक उम्मीद बा कि स्टेज प्रोग्राम के लेके बात रहे बहुत दुखी हो गई रही उनमें कैसा ऐसा क्या बात हो गई रही रुआ दुखी हो गई रही भैया। ये दुखी आदमी ऐसे होला कि कलाकार लोग कहेला कि परिवार है जी लेकिन परिवार ला कोई माने व्यवहार ना करला। हालांकि हम तो ऐसा जो बहुत काम कोई ना करला लेकिन हम इंडस्ट्री में कुछ ऐसा मतलब कि चुतिया टाइप का ना बोले चाहिए सब अश्लील भाषा माफी चाहते हैं लेकिन ना होला कि लोग माने तारा के नीचा गिरावल नीचा देखावल प्रोग्राम मतलब जैसे कि ऐसा प्रोग्राम डील भइल हमारा खुद माने प्रोग्राम कंफर्म हो पेमेंट तक मत डाले के बात आ गई पहले पता लगा का तो प्रोग्राम कैंसिल होता है बात बा हमारा खुद मतलब कि हमारा से भी बात होला तो लोग कहेला कि सारा प्रोग्राम क्लियर हो जाए मतलब ठीक बा पेमेंट में डाले के बात हो जाए तब तक सूचना का मिल रहा कि ना फलना से बात बोला चिल्ला से बात बोला लोग कहता कि हई से रहे दी प्रोग्राम ना होई मतलब कि हमरा सुने के मिल रहा। अगर हमारा डायरेक्टली बात होता तो प्रोग्राम आ गई कहीं टीम टाइम से कहीं माने चाहे कोई एंकर के थ्रू कोई अदर पार्टी के थ्रू मतलब कि कलाकार कहता नहीं जी मतलब कि जो हमारे भगवान रूपी जनता बड़े अगर उनका से अगर प्रोग्राम है तब फिर ही हमारा आ जाए और कलाकार के थ्रू कौन हमारे लिया होता नहीं तो बहुत ऐसा लोग कलाकार बा जेकर हमारे से जलन बा। तो आज खुल के हमारे चैनल पे बता दें कि जितना लोग हमारे वीडियो देखत होई कि डायरेक्ट इनका से बात करी जा रही है कलाकार खातिर कोनो माने आदमी के कलाकार के टीम कोई भी कलाकार के टीम के दे देता नहीं पैसा के हाँ स्केटी राज के स्टेज पे बुलाए के बता ई ना जा पाई है खोल के बात बा भैया बोल दी। ये बात सही बा अगर हमारा के बुलाओगे आप सब दूसरा कलाकार से का बतिया बा हाँ डायरेक्ट बात करी कैसे कि आजकल भैया केहू नहीं के हो सकता स्केटी राज के साथ हो सकता था काल उनका जरूर भी हो सकेला इस चीज से सतर्क रही जा। बात ना बोलम जैसे बात समझी पहले मतलब लोग ऐसा काम करते हैं ना मान लीजिए कलाकार को नाम धनी ठीक बा ओकरा से कहने के स्केडियो भेज ले लिया ठीक बा रउआ दिल में बा हमारे प्रति लेकिन थोड़ा सा मान ली कि ऊ बा व्यक्ति न तो चाहते को मंच पे हम ना आए कैसे ओकरा दिक्कत बा कहीं हम चल तो बहुत दिक्कत हो जी नु मतलब ई बा कि मान ली मंच प्रोग्राम करता नहीं और वो अगला कलाकार के थ्रू बोले बनी और प्रोग्राम डाउन हो गई हमारे तन से हिट हो गई तो ओकरा मन में दुख बा जी बोली बा कि हम ही बोला नहीं अगर प्रोग्राम हिट हो गई चाहे अगर फिर अगला बार से करके लोग जो है लगे हमारे जो डाउन हो गई हो बा कि हमारा जलन एहू के लेके बा। हालांकि कलाकारी हो जर के कोई कुछ उखाड़ी ना इस सरस्वती माई के दिल हो अगर जे जरत है तो जर के राख हो जाए ये मतारी के दिल बा तो कोई ली ही ना चाहे राउर होगा चाहे हमार होके तो ऐसे कलाकार लोग भी कहता नहीं या चाहे जो भी हमारे ये स्पेशल ओकरा खातिर वीडियो बा जे हमारे जैसे काम कैले बा हम सबका के नहीं कहत लेकिन कुछ लोग देखी वीडियो तो जान जी हमारे पार्टी का होता है। अच्छा यहाँ तक देखल जाए तो भैया रउआ से आखिर काहे लोग जलता कैसे प्रोग्राम स्टेज प्रोग्राम करे खातिर तो बहुत लोग बा भोजपुरी इंडस्ट्री में और जहाँ तक रउआ के बुलावल जाता अब बुलेला के बाद में अगला बार से टारगेट करता ना स्केरी डाल के बुलावे लायक अब नहीं खे जे आवत तो हिला देता प्रोग्राम के तो यहाँ डरो हो जाता कि स्केडी राज भगल है कि मैं जनता चल दी कहीं कहीं प्रोग्राम में इहो देखे के मिलल बा भैया अगर पीछे बैठल रह जाइला और माने बुझाला कि अब बारी आई मन कुतिला के बाद में जनतो लोग कहेला कि साला कब आई है। अच्छा हमरा तो बुझाला कि जहाँ तक कि माइकवा से धरी ला स्टेजवा पनु जड़ हो जाला लोग के का हो सकता ये सच्चाई बात बा। ये बहुत जगह ऐसा हमारा जो भइल बा कि पीछे
माने लोग सोचेला कि गावस कैसे कि ई माता रानी का आशीर्वाद बा और एकरा का हम बहुत पीछे गवावे लोग नो कि जानता लोग रुकी अच्छा ये नु अब जौन भी रहो कहीं रहो तो खुद देखिला आप सब देखले हो हम जा कैसे कि आपन जब कार्यक्रम होला तो अधिकांशतः मतलब कि हमारा के लोग इतना प्यार करला कि जब हम मंच पे चढ़ जाते चाहे हम कईयो बजे माइक धरी हमारा भगवान पे जनता का आशीर्वाद उतने मिलला और उतने गरज के प्रोग्राम होला आ हमू डाउन ना रहिला वही एनर्जी हमरे बाद 1 बजे के बाई चाहे 10 बजे के बाई चाहे 9 बजे चाहे 3 बजे भोर में गवाई वही रूप में रहो हम चेंज होखे वाला बाई ना खातिर कुछ कर ली माने एहो में लोग लागल बाड़े कि है ना दवा के होने निकलवा देवे के होखे तो स्केडी राज के तनी लेट से गवावल जे त कुछ इनका एनर्जी के भी कंट्रोल तो हई 6 फीट के शरीर ह जहां चढ़ जिए नु मैंने दूध दे खाए देसीला शरीर हमारा ये हिले वाला बा मैंने कहा था कि माने 6 फीट के शरीर पे चढ़ जिए नु तो हाछाचा जीव लोग तो भैया रहुआ अपने मुंह से तनी कही ठीक बा कैसे हम कैसा ना छुट्टियां लोग कहब। भोजपुरी में बहुत लोग भर गेल बा अच्छा जा दिए भोजपुरी की मत बदनाम करी भोजपुरी लोग के चलते मान भोजपुरी बदनाम होता तो हम भोजपुरी हमने के तो मान ले कि कहला कि मातृभाषा है यही सब हमने के तनी एगो रंगदारी सॉन्ग से इनका लोग के तनी स्वागत कर दी जे लोग माने रहुआ कैसे करत तनी अरे रंगदारी से केहुओ के नहीं मत होला ए बाबू अरे शेर के रास्ता रोके कि औकात न बा तोर खोखे के ते बात करह तारे ठोके के तनी बालू वाला तनी एगो गाना हो जाए बालू माफिया वाला जोन गाना अरे होता है। की आइल बाटे खबर एगो बालू के खदान से वाह मरलस भातार तोरे 4 गो के जान से दिया। तो पैसा के गरमी बाटे रे बबुआ आ थाना पुलिस रोकवा दी ई बालू के माफिया हटे मजनुआ अरे बालुए में तो पावा दी मियाज गदत कर देला भैया और वो लोग सुधर जाना तो बालू में तो पाए में देरी ना लगे इसके डेराज भी मजाक ना मान के चली कि महाराज अब मीडिया वाला भी बाणे लोग उसन कोई लोग कलाकार बाणे कि गइला के बाद में कोई कुछो बोल देता वो लाइक काम कर देते ना महाराज इहो देखले बन जा कि कहीं कहीं प्रोग्राम होला तो बड़ा बड़ा कलाकार बाजी कैमरा ऑन बा आ छोट ई बात बहुत रोवा सटीक कनी ई बात रोवा बहुत अच्छा कनी और ई सच्चाई भाई हमरा आँखी के सामने भइल बा और लगभग जब से हम देखत हन तो पहिले जाते हैं तो सारा कैमरा ऑफ होत रहे जी धीरे धीरे 2-4 गो 5 गो कैमरा ऑफ होखे लागल मतलब कि जैसे 10 गो कैमरा बा तो पहिले सारा कैमरा ऑफ हो जाई फिर 2-4 गो धीरे धीरे कैमरा खोल लागल फिर 5 गो कैमरा खुले लागल समय तो 10 कैमरा ऑन रही हई तो माई के कृपा बा माई की माई के ऐसे हमारा ही ना जाला अगला यूट्यूबर ऐसा करत रहे तो उससे हमारा कोनो दुख नहीं है सही बात बा भाई जे हिट बा से फिट बा लेकिन रउआ समय आई ना तो एहसास हो नजर में गड़ जीवन भैया तो फिर जगह ना मिली भागे के अरे ये ऐसा नहीं माफिया हमें इनकर बालू से भी देख लीजिए रूप रंग एकदम इनकर अलग बा भोजपुरी इंडस्ट्री में 6 फीट के शरीर हम तो बार बार ना कहब जहाँ चढ़ जिए जब फाट जाई